आप सब भाई सैणों रो मारवाड़ी हुंकारे बातों रे मांयने घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आज इण कड़ी रे मांयने आज आपने राजा भोज री बात सुणावां हूँ। राजा भोज राजा वीर विक्रमादित्य रे उण सिंहासन रे माथे बैठण वास्ते जावे के भाई मैं भी इण सिंहासन रे माथे बैठूं, क्योंकि इण सिंहासन रे माथे बैठे जणा तो ग्वाळा ही न्याय करे, तो मैं राजा हूँ और इण सिंहासन रे माथे बैठूं, इण मैं भी अच्छो न्याय कर सकूं। आ आशा ले, आ उम्मीद ले और राजा भोज उण राजा विक्रम रे सिंहासन ने हामे जाए बैठण वास्ते। उण समय में उण सिंहासन ने ओळी दोळी जकी 32 ही पुतळियों ही, बे डग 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 हंसी है। तो वे पुतळियों हंसी है। उण समय में एक पुतळी बारे आ और प्रगट हो राजा भोज ने के राजा, ओ सिंहासन राजा वीर विक्रमादित्य रो है। आप इण सिंहासन ने माथे बैठो हो, उण पहला आपने उण राजा रे तरीके मुजब आपने राज करणो पड़ी और उण राजा री आपने एक बात सुणाऊं और उण बात रे हाथे आप प्रेरणा लो, क्योंकि वे राजा वीर विक्रमादित्य हा, बे आपरे नगरी रे लोगों ने दुखी नी देखता। तो राजा भोज बोलिया उण पुतळी ने, कह्यो, म्हारी बात हुण, मने बता, एड़ी कई बात है, एड़ा किण तरीके रा राजा विक्रम है जको लोगों रो दुख काटता, लोगों रा आंसू पोंछता। आप बात हुणाई है उण तरीके हूँ तो मैं रहूँ, पण आज कई नई बात लेन आया हो। तो वा पुतळी राजा भोज ने राजा विक्रम री एक बहुत ही सुंदर और अच्छी बात सुणावे कि राजा विक्रम अण तरीके रा न्याय करता और आपरे नगरी रे गरीब लोगों रा, गरीबों रा इण तरीके हूँ दुख काटता। तो बा बात पुतळी उण राजा भोज ने हुणावे है और राजा भोज कोन लगान श्रवण करे। तो आप सब भाई सैणों ने हाथ जोड़न विनती है, आप इण चैनल माथे पहली बार पधारिया हो तो मारवाड़ी हुंकारे बातों रे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। आपने हर रोज एड़ा ज वीडियो इण चैनल माथे धार्मिक वीडियो, दोहा, पहेलियों, सवैया, ज्ञान री बूढ़ियों बडेरों री बातों आपरे हामे निजर करों। तो आप इण चैनल रे थ्रू आप प्यार देता रहिजो और सब आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद है। तो आप जुड़िया रहो इण चैनल रे हाथे। आज री इण बात रे मां हुंकारा दे अपणे हाथे भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, एक समय राजा वीर विक्रमादित्य हाँ, हाँ। आपरी सभा रे मां बैठा है। अरे। और उण समय रे मां राजा रे दरबार रे मां एक शिकायत आई। अरे। शिकायत आई, राजा ने कह्यो, राजा, हाँ भाई। अपणी नगरी रे मां कोई सोर हळियो है। अबे दिन भर तो म्हे फिरों, कोई सोर म्हाने नजर आवे नी। हाँ भाई। और रात रा बो सोरी करन जावे, बो ही जणो ही म्हाने नजर आवे नी। अरे। अबे उण सोर ने म्हे पकड़ों कीकर? हाँ, हाँ। दिनों दिन नगरी रे मां सोरियों वे। हाँ भाई। और राजा विक्रम कह्यो, भाई, हाँ। अपणी नगरी रे मां सोरियों वे, कोई बारलो आदमी तो आन को बैठो नी। ओहो। कह्यो, राजा, बीजो तो कुण नी बैठो है, अपणी नगरी हूँ बारले कोने कईक बैतगोण आपरा बळद गाडा लेन आन उठे खड़ा है। अरे। बे 10 एक दिन होया उठे बैठा है। हाँ। और बे सोर है के सोरी करे के नी करे, बिण बात रो मने ठा नी। ठा नी है सा। हाँ। तो राजा विक्रम एड़ी बात हुणता नी। हाँ। राजा विक्रम आपरी प्रजा रे मुंह किणी घर में सोरी होती जणो समझ लेता म्हारे घरे सोरी हुई। ओ। म्हारे दरबार रे में हुई है, म्हारे रावळे में हुई है, इतो मतलब आप प्रेशर लेता। हाँ भाई। राजा विक्रम बोने कह्यो, भाई आप शांति करो। हाँ भाई। और उण सोर ने मूं खुद पकड़ने री कोशिश करूं। अरे। अठीने पन्नालाल स्वाम हुई है। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य। अरे। आपरो बेस बदलियो। ओहो। जका दरबार रे मों उण तख्त रे माथे बैठा रहता। हाँ भाई। बे कपड़ा तो आप चेंज कर एन बीजा हादा कपड़ा पहर लिया। ओहो। राजा विक्रम के आपरे बॉडीगार्ड मिनख हा, हमें कोई चार-पांच हात जणा आवता नी, तो ही बे धारता कोनी। ओहो। देखो, आजकल कोई नेता वे, हरेक ही कोई बड़ो अफसर वे, उणरे हाथे बॉडीगार्ड होया करे। हाँ भाई। और उणरे भेळा वे। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य हा नी, उण जमाने रे मों इता सोर होता, सोरी करता सोर, हाँ। उण सोरों ने पकड़ने वास्ते जावता तो ही एकला जावता। ओहो। क्योंकि वांने खुद रे भुजाओं रे माथे इतो भरोसो हो, हाँ। कि मैं पांच-हात जणा आई जड़ा तो मैं धारूं कोनी। हाँ। इतो भरोसो हो। तो आप बेस चेंज कर और कड़ियों रे तलवार बांध दी। हाँ। एन उण नगर रे मों पाळा-पाळा गश्त लगावण ने गया परा। हाँ। गली-गली, मोहल्ले-मोहल्ले फिरता फिरे। हाँ। और कोई ने नी देखे जणो तो रस्ते-रस्ते बेन कणी देखे जणो आप छुप जावे। हाँ। कि भाई कोई सोर तो कोनी। हाँ। इयो बेता-बेता है जको आप हर गली-गली होद ली। हाँ। हमें कोई महात्मा आया। अरे। रात रे मों। हाँ, हाँ। महात्मा आन पूछ्यो, भाई, आप कुण हो? मैं राजा विक्रम हूँ। रात रा? के म्हारी महात्मा आ ई तपस्या है। हाँ भाई। आप आंखों बंद करन फेरो। हाँ भाई। और म्हारी माळा आ ईज है, मैं लियोड़ी तलवार हाथ में और नगरी रे लोगों री मैं सेवा करूं। ओहो। अरे मैं राजा बण्यो हूँ, हाँ। तो मैं कोई किणी माथे हुकुम हलावण थोड़ी बण्यो हूँ। हाँ। अरे राजा रो मतलब वो वे अपणे नगरी लोगों री सेवा करो। हाँ। बोरे माथे कोई दुख नी वेणो चाहिए, हाँ। बोरे माथे कोई संकट नी पड़नो चाहिए। हाँ। तो मैं राजा कहलाऊं। हाँ। महात्मा कह्यो, राजा, हाँ। आपरे रूप में तो मोने एक समाज सेवक मिल गयो, हाँ। एक पहरेदार मिल गया। ओहो। अरे भगवान मने तो अच्छो जन्म दियो जको आपरी नगरी रे मांयने दियो है। ओहो। और मैं बेधड़क होन अठे फिर सकूं। हाँ। राजा यूं करन आगे निकलिया है। हाँ। एक उण उज्जैनी शहर रे मों एक ब्राह्मण हो। अरे। वो ब्राह्मण कई है, एक वेद पाठी ब्राह्मण हो। हाँ। तो जठे भी टीपणा बीजा देखता। हाँ। लोग 5 रुपया, 10 रुपया ब्राह्मण देवता ने भेंट करता। हाँ। ब्राह्मण देवता कहूँ करता, घर ले जान आपरे पत्नी ने देता और बे रुपया भेळा कर कर खासी एक पेटी भरती। अबे। उणरे मों भूणिया रुपया हो गया 1000। ओहो। महाराज रे घरे। हाँ। ब्राह्मण देवता एक समय भयंकर नींद रे में सूता है। हाँ। उनाळे री टाइम ही। ओहो। और आप है जको बड़ी मस्ती हूँ हवा रे में नींद ले। ओहो। उणीज रात पन्नालाल राजा विक्रम उण शहर रे में गश्त लगावे। हाँ। और दो सोर उण ब्राह्मण ने घरे बड़ जावे। ओहो। बे सोरटा उण ब्राह्मण ने घरे बड़े और पेटी रो ताळो तोड़े, ताळो तोड़ न उणमें आपरे जो कने जो भी वो पलियो हो नी, मोटो लुकार। हाँ। उण कपड़े रे माथे बे रुपया ले ले नोकणा शुरू किया। ओहो। एकाधी दो एक सिक्का कोई मों उछलिया। हाँ। एन कठी पेटी रे आपड़िया के ब्राह्मण देवता रे कोनों रे मों आवाज गी। ओहो। ब्राह्मण देवता रे कोने आवाज गी है। ब्राह्मण देवता कह्यो, रे रात रा अठे कुण है? हाँ। भटाभट उठ्या है, बैठा होन आप ज्यों ही कमरे रे मोय आया है, हाँ। ज्यों तो मों सोर ऊभा दो सोरी करे। ओहो। और ब्राह्मण देवता जोर हूँ सीख मारी, हाँ। जोर हूँ आवाज लगाई। अरे। कह्यो, रे म्हारे घर में सोर, हाँ। म्हारे घर में सोर कुण है रे? म्हारो खजानो लूट लियो, म्हारो खजानो लूट लियो। हाँ। यो जोर हूँ आवाज लगाई। हाँ। है, उण समय में बे सोर उठूं निकले जको दौड़ गया उठूं। हाँ। कह्यो नी, जिणरे कर्म रे मों लिखोड़ी वे बा चीज उणीज कर्मों में रे। अबे। ब्राह्मण देवता ने हैंग भेंट रूपी वस्तु आवड़ी, भेंट रूपी पैसा आवड़ा। हाँ। अरे उण मेहनत करन भेळा किया। हाँ। वो लेन कीकर जावे? हाँ। ज्यों ही बे दोई बारे कूदिया उण समय में हमें राजा वीर विक्रम। हाँ, राजा विक्रम हमें आई गया। हाँ। कह्यो रे दुष्टो, घर रे मों तो कोई रोणे री आवाज आ री है के म्हारे सोरी वेगी, थे ले लेन धन दौड़ो। हाँ। अरे थे आरो धन किताक लेन भागो, हाँ। किताक धन लेन भागो थे। हाँ। उण समय में राजा विक्रम आपरी तलवार बारे काढ़ी है, हाँ। और उण जोर वार कियो उण सोरां रे माथे। हाँ। पण सोरटों रे कने तलवार हुई। हाँ। बे ही वे तलवारों ले और राजा विक्रमादित्य रे हमें बढ़ गया। ओहो। तो राजा तो बहुत ही बलवान राजा हा। हाँ भाई। युद्ध करते करते एक सोर तो उठूं नाख्यो। ओहो। एन बीजोड़े सोर ने जको गिरफ्तार कर लियो। हाँ भाई। बंदी बना लियो, पकड़ लियो। हाँ, हाँ। राजा विक्रम। हाँ भाई। जेड़े ब्राह्मण रोवतो रोवतो वो घरूं बाहर आयो। हाँ भाई। ब्राह्मण आवाज लगाई, रे म्हारे खजानो लूट लियो। अरे। एन सोर माने लूट गयो। हाँ। राजा विक्रमादित्य धके ऊबा और उण ब्राह्मण देवता हाथ जोड़ी कह्यो, आप कुण हो, म्हारो खजानो लूट लियो? तो के रो मत भाई, ओ खजानो थारो पासो। जो भी थारे घर रे मों सोरी करी है, हाँ भाई। रुपयो टको अटूं अण लियो है, हाँ, हाँ। ओ थारे पासो। अरे। तू थारे घर जा। हाँ। जेड़े सैनिक पसे आया। हाँ। सैनिक घणा ही उठे गश्त लगावता, पण बे जका सोरी करता ने सोर, हाँ भाई। बे कदी सैनिकों रे हाथ में नी आया। ओह। क्योंकि बहुत होशियार हा। हाँ भाई। और सोरटा केन सोर में तो 36 कला वे। हाँ। उण सोर ने बंदी बना दियो और एक सोर पन्नालाल छूटो रख्यो। हवे। तो वो सोर कांई कीनो, आगे गयो। हाँ। आगे गयो, कोई गरीब आदमी हो। हाँ। और दिन भर वो बारे कठी भिक्षा मांगने वास्ते जावे। हाँ। तो उण परिवार रो गुजारो निपटावे। ओहो। तो एक समय कांई है कि वो बीमार पड़ गयो। हाँ। बीमार पड़्यो जणो उण दिन जको आप कठी बारे गया कोनी। हाँ, हाँ। एन उण दिन सोम रा टाबर भूखा। हाँ भाई। टाबर कह रे माँ भूख लागी है। हाँ भाई। हवार की रोटी वे तो ही ला। हाँ भाई। कालो की रोटी वे तो ही ला। अरे। पण मोरो पेट रे मों तो ऊंदरा रमे। ओ। भूख लागी है। हाँ भाई। मैं भूख मार मर जाऊं। ओहो। एन मोरे खाने री व्यवस्था करो। हाँ। तो वो आदमी बूढ़ो हो। हाँ। बेचारो कई करे। हाँ भाई। आप खुद री तबीयत ठीक नी, भिक्षा मांगने कठे जावत तो ही गयो नी। हाँ। जणो उण रात टाबर भूखा रे। हाँ। रात रा 12-1 बजोड़ा। अरे। टाबर टें टें करे। राजा विक्रम धायणे हुई उठ गया परा। ओहो। राजा विक्रम उठे गया, वो सोर हो नी, उणने गरीब आदमी रे घरे सुप्योड़ो। ओहो। राजा विक्रम कह्यो, रे भाई, आवाज केण नी आवे, रात रा हुओ कोनी थे, टेम को हुई है? हाँ। के महाराज, मैं हुओ को। राजा ने ओळख्या कोनी। हाँ। हुओ को मोरे, आज मैं कठी भिक्षा लेवण वास्ते गया नी। हाँ। टाबर भूखा है। ओहो। ए राजा, भूखों ने नींद नी आवे। आवे। हाँ। वो महात्मा कहे नी, कहे तो नव जणों नींद नी आवे। आवे। एक तो कूड़ बोलण री आदत वे। हाँ। दिन में एक बार कूड़ नी बोले। हाँ। जड़ तक उणने रात रा हुतोड़े नींद नी आवे। एक कासड़ो करने री आदत वे। हाँ। दिन री एक बार अड़नू अड़ने आगा पासी नी करे, जड़ तक उणने रात रा हुतोड़े नींद नी आवे। नी आवे। हाँ। कह करणी माती कूड़ी सोरी परी आवे, आवे। कूड़ो कलंक परो लागे। अरे। तो उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। नी आवे। हाँ। का पसे पराई भूमि में परो जावे। हाँ। तो एक रात उणने हुतोड़े नींद नी आवे। नी आवे। ओहो। का पसे पतिव्रता स्त्री वे। अरे। और उणो घराधणी बारे दूर जातो रहे। हाँ। तो उण स्त्री ने आपरे पति वगर नींद नी आवे। का पसे माथे रुपया घणा वे, हाँ। मांगण वाला हला वे, हाँ, हाँ। तो उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। हासी बात है। हाँ। देवण री नीत वे तो, नी तो भले हुता हुता फरटाटा करे। हाँ। का पसे कने घणो धंधो वे। हाँ। हवार रो धंधो के कियो काम करूं, 12 बजे कियो काम करूं, काले शाम रा कांई करूं, तो उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद नहीं आवे। नहीं आवे। हाँ। के पसे मोटी बेटी वे घरे, अरे। बाप री सामर्थ्य नी वे ब्याव करणे री, हाँ। तो उण पिता ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। उणने वो मन रे मों होस वे। ओए। का पसे पन्नालाल दिन बदलणी वे टेम। अरे। और घर रे मों नी वे अनाज, हाँ। उणो परिवार वे भूखो, अरे। तो उणने रात रा नींद नी आवे। नी आवे। हाँ। ज्यों ही वो गरीब आदमी हो, उणो परिवार भूखो हो, जो रात रा वो जागतो। आवे। कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धर्यो, भोम पराई होंस रे बाला बीसड़ियो। बीसड़ियो। बहु ऋणी बहु धंधार्थी मोटी धी घरों। हवे। सांझ पड़े कुंडी नी सड़े, नींद गई उण नव घरों। हवे। उण नव जणों नींद कदे ही नी आवे। हाँ। का पसे परमात्मा री नोम री परी लागे, तो उण मनख ने रात रा हुतोड़े ने नींद नी आवे। हाँ। राजा वीर विक्रमादित्य ने रात रा नींद नी आवे क्योंकि उणरी प्रजा दुखी ही। हाँ। और उण गरीब परिवार ने नींद नी आवे क्योंकि उणरा बच्चा भूखा है। हाँ। तो राजा विक्रम कह्यो, भाई रोवे क्यों है? हाँ। तो के भूखा है म्हारा बच्चा, और टाबरों नींद आवे कोनी, टाबरों नींद नी आवे जणो मने कीकर आवे? हाँ। तो के धंधो करो कोनी, धंधो करो कांई? हाँ। मांगन खावणिया हो। हाँ। एन आज हूँ कठे गयो कोनी भिक्षा लेवण ने, घरे बैठोड़ो ने मने कुण दे? हाँ। तो राजा विक्रम आपरे गळे रे मां मोतियों री माळा तोड़ी। ओहो। बहुत बहुमूल्य मोती हा। ओए। कह्यो, जा बाजार रे मों काले वेस, एन थारे 6 महीने तक वो अनाज नी खूटे। ओए। पसे भळे धकली बात धके। ओए। अबे बा माळा दीनी ही नी। हाँ। उण टाइम उण सोर री नजर बराबर माथे पड़ी। हाँ। सोर राजा विक्रम ने नी ओळखिया, एन सोर उण परिवार ने नी ओळखे। हाँ। पण सोर रे तो सा ओळखाण कार्ड कहूँ हगपण थोड़ी करणो। हाँ, सोरी करणी। सोर रे सोरी करणी। हाँ। एन सोरी करणी वे तो जात गनो कांई पूछणो पड़े कोनी। हाँ। जठे मौको मिले, उठे सोरी कर ले। हाँ। अबे राजा विक्रम कह्यो, हमें रात री 1 बजी है। हाँ। और दन उगते ही आप बाजार जा, जो भी सामग्री आपरे घर वास्ते जरूरत वे, हाँ। वा लान आप और आपरे परिवार खुशी हूँ दिन बिताजो। हाँ। तो राजा विक्रम तो इतो कहन अपूठा वे गया। हाँ। लारूं वो सोर आयो। हाँ। सोर आयो जको आन हजी उणे गरीब आदमी रे दोळी हुयो। हाँ। कह्यो, आदमी कुण हो म्हारे अठे आयो जको? हाँ। तो के मैं नी ओळखूं, पण हो कोई भलो आदमी। हाँ। वाकई में भलो हो। हाँ। एन वो म्हारे कने आयो म्हारो दुख काटणे वास्ते। ओहो। थने माळा दीनी, बा माळा ला। हाँ। तो के वा माळा मैं थने नी दूं। ओहो। सोर कह्यो, देख तलवार ठोकूं। हाँ। इयो करन डरान, पोंतरान, धमकान, बा माळा सोर लेन गयो। ओहो। सोर बा माळा लेन गयो परो न, सोर उण नगरी में ही फिरे। हाँ। राजा विक्रम ने सोर ओळख्या कोनी। ओहो। अबे राजा उठे फिरे न अड़नू अन्नपूर्णा न तिलोत्तमा, हाँ। दो ही देवियां उठे आई है रात में। हवे। अन्नपूर्णा माता उण तिलोत्तमा ने कह्यो, हे माता, हाँ। हे देवी, हाँ। ओ राजा विक्रम है, अरे। जको पूरी नगरी तो हूती है, हाँ। एन ओ रात में अठे जको नाइट में घूमे। ओहो। ओ आपरे नगरी रे लोगों रो दुख नी देखणो चावे, हाँ। इण वास्ते अठे ओ घूमे। हाँ, हाँ। तो उण तिलोत्तमा कह्यो, अरे। के हे अन्नपूर्णा देवी, ओहो। ओ राजा वाकई में सेवा भावी है के ईंज ही फिरे? ओहो। तो अन्नपूर्णा कह्यो, नी, मैं परीक्षा करूं आज। ओए। और थे देख लो। हाँ। अगर ओ पर दुख भंजन है तो ही ठा पड़ जाई, नी है तो ही ठा पड़ जाई। ठा पड़ जाई। हाँ। तो एक बा स्वर्ग जैड़ी नगरी उज्जैनी शहर। हवे। अरे राजा इंद्र रे कोई काम पड़तो तो राजा वीर विक्रमादित्य कनूं प्रेरणा लेता। हाँ। और उणने पूछता कि भाई ओ काम करो तो कि ठीक रहे कि नी रहे। हाँ। इतना मतलब ज्ञानी राजा हा। हाँ। ज्ञान भी हो, बळ भी हो, बुद्धि भी ही, सब हा। हाँ। आपरे खुद रे भुजाओं में बळ हो, आपरी नगरी रे लोगों री सेवा करने रो। अरे। तो वण तिलोत्तमा कांई कीनो, एक बूढ़ी डोकरी रो, बुढ़िया रो रूप धरियो। ओहो। एक झाड़का रे नीचे बेन झुर झुर रोवण ढूकी। ओहो। और कह्यो रे मने जको म्हारो दुख कुण काटे रे, म्हारो दुख कुण काटे? हाँ भाई। राजा विक्रम उठे गया है, कह्यो, हे माँ, हे दादी माँ, हाँ भाई। क्यों रोवे रात रा? हाँ। थारे मों कौन दुख पड़्यो? अरे। मने बता। हाँ। उण है जको बुढ़िया कह्यो रे, हाल हाल थू म्हारो दुख काटण आळो कुण है? हाँ। थू म्हारो टाइम खराब मत कर, हाल जा। हाँ। राजा विक्रम के, ए दादी माँ, मने थू ओळखे को ओळखे नी? ओहो। अरे भाई, म्हारे ओळखण गन्नो काट, म्हारे कऊं करणो है, म्हारे में दुख पड़ो है, हाँ। थू थारे मार्ग जावे कन। हाँ। ए दादी माँ, मैं राजा विक्रम हूँ। हाँ। अरे भाई, राजा विक्रम वेला, अरे। थू इतो पूछे, म्हारे लड़को बीमार है। ओहो। थू कऊं वेद दियो है? हाँ भाई। जको म्हारे लड़के ने हावळ कर देई। हाँ भाई। राजा कह्यो, हे माँ, मैं वेदियो तो नी हूँ, पण मैं वेदियो ला तो सकूँ। हाँ भाई। और थारे लड़के रा प्राण बसा सकूँ। ओहो। उण कह्यो, बेटा, वेदियो लेवण नी जाणो। हाँ भाई। वेदिये कने तो हूँ गी। हाँ। अबे वेदिये मने कह्यो, एड़ो एड़ो फळ लावणो, उण फळ रो रस पावणो। ओहो। तो म्हारो लड़को जिंदो वे। ओहो। तो बुढ़िया, मने बता, म्हारे बगीचो घणो ही मोटो है। हाँ। थारे सहीजे जको मैं फळ लान दे दूं। अवे। बोल, केड़ो फळ लाणो? हाँ। उण बुढ़िया देखियो रे, ओ को राजा है। हाँ। वेद लावणो वे तो ही त्यार, हाँ। फळ लावणो वे तो ही त्यार। हाँ। अबे जको करो कांई, मैं तो टारगेट कम लेन आई ठगणो, हमें कऊं परीक्षा करो नी। हाँ। कह्यो राजा, फळ लेवण ने कठे ही नी जाणो, फळ तो ऊपर रियो। हाँ। तो के हुआ ऊपर है तो मैं थाने तोड़न दे दूं। हाँ भाई। राजा आपरी तलवार नीसी मेली है। हाँ। ऊपर सड़ण ढूका, उण बुढ़िया कह्यो, नहीं राजा, आप ऊपर नी सड़ोला। हाँ भाई। बीजे रे हाथ दियोड़ो फळ म्हारे कोम नी आवे। ओहो। फळ तो मैं खुद तोड़ूं तो कोम आवे। अरे। राजा विक्रम के, हाँ भाई। के मैं फळ तोड़ूं तो आप लो नी। हाँ। और आप हूं अण झाड़के रे माथे सड़ीजे नी। हाँ। तो हमें करो कांई? हाँ भाई। एक स्कीम है। अरे। म्हारे पीठ रे माथे सड़ो। हाँ। मैं यो ओंटो नमूं, आप राजा विक्रम कांई कीनो, आपरी जकी ये जको माथे री लाड़ है नी, हाँ। बा तलवार रे माथे मोड़ी। ओहो। एन आप ये झुकिया न कह्यो, दादी माँ, आप म्हारे पीठ माथे आवो रा। ओहो। एन पछे वो फळ आप ले लो और आपरे बेटे ने वो रस पिलाओ। ओहो। तो आपरो बेटो जी जाई। अरे। और आपरो दुख कट जाई। हाँ। जद है जको बुढ़िया कहे, हाँ राजा, आ तो सही बात है। हाँ। आप है जको नीसा झुको, मैं आपरी पीठ माथे सड़ जाऊं। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य आपरो माथो उण तलवार रे माथे दे है, यानी नीसा झुकिया है। हाँ। उण समय में बा बुढ़िया राजा वीर विक्रमादित्य रे ऊपर पीठ रे माथे चढ़ गई। ओहो। हमें बा तिलोत्तमा देवी ही। हाँ। बा इतो भार दियो पन्नालाल, एक है जको कड़ी रो भार दे दियो माथे। ओहो। 5-6 कुंटल माथे राजा माथे भार दियो रो। लेकिन राजा रा पग नी हा न बे आरसीसी रा खंबा। ओहो। 6 कुंटल माथे भार दियो तो ही राजा रा पग है जको धूजिया नी। हाँ। हागे जगह थंबा वे जी। हाँ। हाँ। तो एक टाइम तो बा ऊपर बैठी अन्नपूर्णा, हाँ। उण तिलोत्तमा ने कह रे, बेटी रे बाप, क्यों राजा में हवाल करे? हाँ भाई। थारी परीक्षा तो वेगी, थू इयो करो, फळ तोड़ दे फटाक, नीसी उतर जा। हाँ भाई। बा के नहीं, नहीं, ठहरो, थोड़ी देर राजा माथे भार राखो। हाँ। राजा कितो गाढ़ है। हाँ भाई। तो उण एकर तो आप भारी बणे ने एकर हळकी बण जावे। अरे। राजा 5-7 मिनट राजा कह्यो रे कीकर दादी माँ, फळ हाथ आयो को आयो नी? हाँ। तो के हाँ, हाथ आयो रो, तोड़ूं, तोड़ूं के। हाँ। उणे जको ढिलाई करते करते बो एक फळ तोड़ियो, एक फळ तोड़ियो। हाँ भाई। दो फळ तोड़ बा नीसी उतरी। ओहो। नीसी उतर राजा ने कह्यो, राजा ए फळ हा, दादी माँ ने कह्यो, दादी माँ, ए केड़ा फळ है? हाँ। और अण फळों हूं प्राण बच जावे, हाँ। तो आप लेन जाओ न रस पिलाओ जको आपरे बेटे ने बसाए दो। हाँ। उण बुढ़िया एक फळ दियो राजा ने, राजा लो आप ओ फळ। हाँ। ओ फळ आप ले लो। राजा कह्यो नहीं, हाँ। मैं जको आप फळ तोड़ियो, मैं फळ नहीं लऊं। अरे। ओ फळ दो ही थारे। हाँ। थे लेन जाओ, भले कोई अड़ोस पड़ोस में बीमार वे, ओहो। और कणी अण जड़ी बूटी री जरूरत वे तो आप उन्हें दे दीजो। ओहो। मने जरूरत नहीं है। ओए। तो उण देवी वो फळ भोंग्यो है, मो हीरा, पन्ना, लालों, जवरा, माणक, मोती, कई रतन भरियोड़ा। ओहो। राजा देखन असंभित हो गया। अरे। राजा कह्यो, रे, आ चीज मोय कठूं आई? हाँ। के राजा, म्हारी तरफ हूँ आपने गिफ्ट दूं। ओहो। राजा के, नहीं, मने गिफ्ट री जरूरत नहीं है, आपरी सेवा वेगी, इण वास्ते मैं धन्य वेग्यो। ओहो। और ओ सब आप घरे ले जाओ। हाँ। राजा उणने हाथ नहीं मांड्यो। जेड़े पन्नालाल बा अन्नपूर्णा देवी आई। हाँ भाई। अन्नपूर्णा देवी आन के, हे देवी, हाँ। आप है जो राजा विक्रम री इतनी कठिन परीक्षा मत लो। हाँ भाई। अपनी परीक्षा रे में राजा पास वे गया है। ओहो। राजा आपरा हाथ जोड़न के, हे देवियां, आप कुण हो? हाँ। तो बा बुढ़िया आई जकी आपरे असली रूप में आई री। बाई देवी ही तिलोत्तमा। हाँ भाई। के हे देवियां, आप कुण हो? और आप क्यों आई हो अठे? हाँ भाई। तो देवी कह्यो, हे विक्रम, मैं अन्नपूर्णा हूँ और आपरी नगरी में तो मने आवणो जरूरी हो, हाँ। क्योंकि आप जैड़ा राजा और आप जैड़ा निष्ठावान, धैर्यवान, आप जैड़ा शीलवान राजा कदे कदे मने मिले। हाँ। इण वास्ते मोरो तो पाछो जावण नो ही मन नी वे, विचार करो मैं अठे ही रहूं। ओहो। और म्हारो नाम अन्नपूर्णा है और आ है देवी तिलोत्तमा। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य ने कह्यो, भाई थे राज रा है जको रात रा अठे वास्ते दौड़ो? हाँ भाई। पूरी दुनिया सुख री नींद सोवे है। हाँ। और आप अठे परेशान के वास्ते हो? अरे। आप घरे जान सो करो। हाँ। ए माँ अन्नपूर्णा, मैं घरे जान कीकर होऊं? म्हारी नगरी रा लोग दुखी है। हाँ भाई। अरे म्हारी प्रजा दुखी है, मने नींद कीकर आवे? ओहो। मैं प्रजा रो दुख देख देख न असंभित हुई गयो। हाँ। तो अन्नपूर्णा कांई कीनो, एक आपरी झोली है जको ले परी राजा विक्रम दे दी। हाँ। कहे राजा, आ झोली है, हाँ। आ झोली अक्षय झोली है। अरे। इण झोली रे मो आप हाथ घाल मांग न कहो जकी चीज आपने प्राप्त हो जाई। हाँ। आ झोली मैं थोने दूं, अण झोली रे लायक आप ही जो। हाँ। बीजो किणने दो तो झोली रो दुरुपयोग कर ले। अरे। मगर नहीं, ये झोली आपके लायक है और आपने मैं आ झोली दे। हाँ। तो राजा ने बा झोली दे दी। अरे। वाह भाई, राजा बहता बहता उठे गया। वो जठे गरीब घर हो नी, उण गरीब गरीब परिवार वो सब रोवे हो। हाँ। क्योंकि अड़ने तो बे भूखा है ही। हाँ। अड़ने तो बे भूखा हा, अड़नो राजा वो एक मोतियों रो हार दियो। हाँ। माला। एन सोर वो देखे हो। हाँ। देखे हो जको वो माला हाथ में खोस लेन गयो परो। अरे। उण गरीब आदमी कनो। हाँ। लेन गयो ने बार तो पाछो दुख में दुख पड़ गयो। हाँ। सोर नी आवता न गरीब आदमी रे भोजन री घर में कमी। हाँ। एन राजा माला दीनी बाई दुष्ट लेन गयो। ओहो। उणे घर रे आगर वेन राजा निकल ढूका। एन फेर बे टाबर तो कूके, टें टें आवाज आवे। ओहो। पन्नालाल, छोटा छोटा बच्चा वे घर में, टें टें कूकता वे तो माइत रो जीव होरो थोड़ी वे। एन माइत हाँ भाई। आपरे बच्चों ने कूकता कीकर देख सके। हाँ। लेकिन मजबूर हा। अरे। कने पैसो टको हो कोनी, हाँ। अनाज हो कोनी, हाँ भाई। करे तो ही करे कांई। ओ। इण वास्ते बे टाबर कूके आन आप ही बैठा पाड़ होस करे। हाँ। कहो भाई, दिन उगते मैं बीमार हूँ तो ही जाऊँ। हाँ। और कठो ही भिक्षा लान मैं थोरे जको पेट री पूर्ति करूँ। ओहो। वाह भाई पन्नालाल, राजा विक्रम पासी बा आगळ खोल मां वड़िया है। हाँ भाई। कहे, अरे भाई, हमार थने मोतियों री माला दीनी है, दन ऊगे थारो भोजन लान तू भोजन कर ले, तू रोवे क्यों कांई? हाँ भाई। तो के आप तो अठू मने माला देन गया परा, एन आप माला देन गया हो, लारू एक जो सोर आयो। ओ। वो सोर आयो, म्हारी बा माला लेन गयो परो। हाँ। मने बहुत पीटियो, धक्का दिया, म्हारे कपड़ा फाड़ दिया, म्हारे में हवाल किया। ओहो। राजा विक्रम कह्यो, रे एक सोर ने तो पकड़ियो, पण दो हा। हाँ। एक वो अजी दुख दे। अने हमें पकड़नो है तो पकड़ो कीकर, पण वो आई जरूर। हमें यो करो, मैं अठू एकर अने झोली देन जातो। तो राजा है जको हेठा बैठा विक्रम, हाँ भाई। वहां दो ही लड़कों ने कह्यो, अठे आओ बच्चों, हाँ भाई। आप कांई खाणो चाहो? ओहो। बोलो, आप खाणो जको ही मांगो जको थने दे दूं। अरे। तो टाबर हा रोटी मांगी। हाँ। तो राजा विक्रम उण झोली रे मों हाथ घालियो, जकी अक्षय झोली दीनी ही नी। हाँ। अन्नपूर्णा माँ। अरे। उण झोली रे मों हाथ घाल, दोनों ने एक एक रोटी दीनी। ओहो। दो ही बच्चा जीम ने जको तृप्त हुई गया। अबे। बड़ा मस्त हुई गया। हाँ। और कह्यो, गरीब आदमी ने कह्यो, बाजी आप कांई जीमो? हाँ। बोलो। हाँ। ऐ जको बोने रोटी दीनी। हाँ। उण गरीब आदमी री स्त्री उणे रोटी दीनी। ओहो। पूरो परिवार ने जको शांति हूँ रोटी बीजी दे, खाणो खणा। कह्यो, ए आ झोली। अरे। आ झोली है जकी अण झोली जको आप इच्छा करो मांगो नी, जकी चीज आपने अण झोली रे में प्राप्त हुई जाई। हाँ। तो वो गरीब आदमी कहे, वाह रे वाह, मैं म्हारो है जको परिवार रो पेट भरूं, हाथे हाथे है जको म्हारे भाइयों रे बाल बच्चा है, बोने है जको इण सहायता करूं। हाँ। राजा विक्रम के थारे भाइयों नी अजे, तो के म्हारे जाति रा है जको सब ने मैं है जको पूर्ति करूं, बोने मैं बोरी हेल्प करूं। हाँ। राजा के भाई खाली जाति नी हजे, तो के मैं पूरी समाज कोई भी किणी है जको तकलीफ पड़ती हुई, हाँ। एन फोड़ा पड़ता होया, हाँ। तो मैं बोरी जरूर सहायता करूं और बोने भोजन कराऊं। अरे। तो के मने ठा है, इण वास्ते मैं आ झोली आपने दीनी। हाँ। तो बा झोली उण गरीब आदमी ने दे दी। गरीब आदमी ने बा झोली देन राजा विक्रम कांई कीनो, बारे निकलन एक साइड रे मों कटी अंधारो खानो देखियो और अंधारे रे मों जान छुप गया। ओहो। जेड़े तो पन्नालाल बो ई सोर। हाँ। उठे बो पासो आयो। हाँ। पासो आन कह्यो, ए, अबार थने जको भले आदमी कुण उठे? हाँ। बा झोली केड़े दीनी ला। हाँ। झोली मने दे दे। हाँ। बा झोली झड़पणा में ढूको। उण टाइम में लारूं राजा वीर विक्रमादित्य आया है। ओहो। आन कह्यो, रे दुष्ट, तू गरीबों ने दुख दे। हाँ। बो है सोर हो न सोर। हाँ। बो सोर ही गजब हेठो हो। ओह। पण विक्रमादित्य धके बे कांई करे सा? हाँ। कितनी दूर झले? हाँ। खासी दूर तो बो लड़ाई झगड़ो कियो। हाँ। अंत समय में राजा विक्रम उणने हाथ मूं तलवार फेंका, एन उणने गले रे माथे तलवार मांडी है। अरे। एन उणने बंदी बणायो। हाँ। सैनिकों ने बारे आवाज लगाई, कह्यो, अरे थे म्हारा सैनिक हो, पण बराबर ध्यान कोनी राखो। हाँ। थोरे आंखों रे मों थूक ने सोर सोरी करे है। हाँ। तो अठे थे कांई करो? ओहो। तो बे सैनिक है जको हाथ और पगों रे मों बेड़ियों घाली और सोर रे, हाँ। पकड़ ने दरबार रे में लेन गया है। और राजा कह्यो, भले कोई सोर आवे तो मने सूचना दीजो। हाँ। इयां नी थे लूटी जाओ, थोरे घरे में सोरी कर ले और म्हारे तक बात पूगे ही नी। हाँ। और राजा विक्रम ने ऊभो राख, एन उण गरीब आदमी पूछ्यो, आप कुण हो महान आत्मा? हाँ। तो के मैं राजा विक्रम हूँ। एन है जो और जो वो गरीब आदमी पगे पड़ गयो। ओहो। कि राजा विक्रम ने आधी रात रा म्हारे घरे। हाँ। अरे राजा विक्रम, आप केवल राजा ही नहीं हो, आप तो भगवान हो। हाँ। राजा रे रूप में आज मने भगवान मिल गया। ओहो। आप तो म्हारा जन्म जन्म जन्मांतर तक का दुखड़ा काट दिया। हाँ। और आप जैड़ो भावी राजा तो मने सात जन्मों तक कीकर मिल सके। ओहो। तो राजा कह्यो, भाई थी सुखी रहो और घर रे में खुश रहो। हाँ। राजा उठूं निकलिया है, सीधा आपरे दरबार में आन पहुंच गया। दिन उगो है, उण सोरटों ने जकी उण राज रे मों नेम हो, उण नेम रे हिसाब ऊं दोनों ने सजा दे दी। और इतनी बात करन पूतली कह्यो राजा भोज ने, राजा, एड़ा हा राजा वीर विक्रमादित्य। हाँ। अरे बा अक्षय झोली ही राजा विक्रम चावता तो नी देता, हाँ। लेकिन उण गरीब आदमी ने दे दी और कह्यो, एड़ो मान काम सौंप्यो और उणने कह्यो, भाई तू समाज री सेवा करजे। हाँ। तो उणो भी पेट भरीजी, हाथे हाथे समाज रे मों गरीब लोगों रो भी वे पेट भरता। हाँ। वे हा राजा वीर विक्रमादित्य। हाँ। तो पर दुख भंजन हा के नी हा? हाँ। तो उण राजा भोज मोनी वाकई में पर दुख भंजन हा। हाँ भाई। तो राजा इण सिंहासन ने आपने योग्य बणनो पड़ी। अगर इण सिंहासन ने माथे बैठनो वे तो राजा वीर विक्रमादित्य रे आप रस्ते हालो। तो राजा भोज उठूं पासा रवाना वे गया। हाँ। तो बा हर रोज पूतली यूं अलग-अलग बात हुणावती। बीजे दिन भले राजा भोज बैठने वास्ते आया और पूतली बात हुणाई। हाँ। वा बात आपे अगले भाग में पन्नालाल सुणावला। हाँ। और अपने हैंग भाई सेणों, हाथ जोड़ निवेदन है, हाथ जोड़ विनती है कि आप इण चैनल माथे पहली बार पधारिया हो तो इण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो ने हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। और बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि हर रोज आपने एड़ा ही धार्मिक वीडियो आपरे हमें नजर करिया करों। तो आप इण चैनल माथे ढेर सारो प्यार दियो, एड़ो ही प्यार आप देता रहिजो। आप वीडियो कठूं देख रिया हो वो आप कमेंट करन जरूर बता दीजो। और आशा करूं, उम्मीद करूं आप सब ठीक हो, भगवान आप सबने सुख रा दिन देवे और आप इण चैनल रे हाथे जोड़ियोड़ा रहिजो। तो पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर रोचक बात रे हाथे नए वीडियो।